हाँ जी, राम राम जी सारयां नै। के कमा रे सो? ठीक ठाक सो सारे? तो आज वीडियो स्टार्ट कर राखी है तड़के ही तो। मैं इसमें स्याला करके ना एक बार, अर फेर दूसरा बाहर लिकड़ी हूँ ना, जब शुरू करी है तो गेट खोलण लाग रही हूँ, टाइगर का लाग जा तगाजा बाहर लिकड़न का, बाथरूम करण खातर, घूमण खातर, ये बोलण लाग जा फेर। चल मखा भाई और काम पाछे करूँगी, तो लिकड़न भी नहीं दे, खोलण भी नहीं दे मन्नै, उस तै पहले ही लिकड़ के भाज लेगा। फेर आड़ै जेठ आ गया था मेरा न्यून, घूंघट काढ लिया था। फेर वो तो ध्यान भी को दूँ नहीं सी, सुन्नी चाली जा, खंगारा करया जब सुनी, जब करया इसका स्टॉल का ही पर्दा सा। फेर आगी तोड़, मखा पहले चाट धर दूँ, पाछा सांभरूंगी। अर ये तोड़ ये स्यामी दिखैं सैं ना, ये पर्दे ला रखे सैं साइड के, इन्नै भी ठाऊंगी भाई। चाट चूट चढ़ा के ना, फेर शायद देखो मैं सांझ बारणा बांधांगे। घाम लिकड़या करै इतनै 8 बजे सी बांध्या करां। तो पहले लागी थी राख काढण, एक तसला भर ज्या है रोज। तड़के चाट चढ़ाऊं, फेर वा तार के न दूध धरूं, फेर सांझ के फेर चाट चढ़ाऊं, तो सारे दिन चाली ही जा चूल्हा। अर आग भी पा ज्या है जाडा का टेम सै तो भी। सांझ के के करी, ऊई गेर गी कोर इसके में, अर चाट चूट धर घाल की धर गी, मखा ले सोंध्याणी धर दिए तड़के नै वा ही पा ज्यागी। बाहर आई, के करण आई थी? हाँ, म्हैसां नै बांधण आई थी। देखूं तो सारा धुआं ही धुआं, यो के हो गया भाई मखा। फेर जाके देख्या, ओ तेरी आग ही पा होगी कितै मखा, ज्यां तै से लग गई या तो। डर गई एकदम मैं तो, मखा कित आग लाग गई भाई, के हो गया? इसा कसूता सारा आंगण में धुआं ही धुआं हो गया। तो फेर तत्ते पाणी की बाल्टी ले आई दो, उबलदा पाणी घाल दियो इसमें, गोसे थोड़े लागें फेर। तावली रंझ ज्या फेर उस तै। ताता पाणी घाल्या पाछे यो धर की न, अर फेर पहले ठाण सांभरण लागी थी, अर फेर सांभरूं सारा बगड़। यो सांभरूं छोटी मांजण तै, इस तै थोड़ा कोडा चोखा होणा पड़ै। ज्यां तै पहले सांभरूं से ना, फेर कड़ दुखण लाग ज्या। अर बगड़ नै सांभरूं सारा नै बडली मांजण तै। अर भीतरला साइड सांभरूं, फेर और भी छोटी मांजण है, वो कोई बैठ की, कोई कोडी होगी, वो न्यू संभरै। उसमें सरदम घणा उतर ज्या ना। अर इसमें न्यू हो, थोड़ी वार बंध, 3 बजे बंध, 6 बजे उल्टी फेर भीतर बंध ज्या। 2-3 घंट्या में घणा सरदम कित उतरै था। थोड़ा ही अड़ंगा सा हुआ तो यो तावला ही संभर ज्या। तो इसनै संभर दियो पहले, फेर गोबर घाल के धर दियो, एक तसला हो ज्या सै भीतर इसका, बाहर का भी इतनी बार में कर दे हैं। तसला की एक छोटी सी तसली भरया करै, उसमें घाल घाल गेरया करूँ, दो दो तीन तीन चौथ हो ज्या, तो उसमें आराम तै पड़ ज्या। यो संभर की फेर मोरी में पाणी गेर दिया था। इसमें के मैं वो माड़ा मोटा अड़ंगा भाई, कोई बाथरूम भी कर ल्यां सां, तो बांस बूस कोनी आवै, सारा बाहर डगर ज्या। तो न्यून तो सांभर ल्याई थी। इतोड़ तो बंध है उरली खोर पर तो एक कम है से, जो शुरू में सांभरूं थी। क्यों काटड़ी अर बासड़ी थी वा दी दे। अर इतोड़ फेर तीन चार हो ज्या हैं, यो सारा सांभरना पड़ै। अर वो बीच बीच तो थोड़ा ही सांभरना पड़ै सै। अर ये और बिक ज्यांगी, बल्कि थोड़े दिन में फेर एक खोर के डांगर रह ज्यांगे, फेर घणा काम ना रहेगा। सांभर की फेर जोटा लागी खड़ी होगी थी, कड़ में दर्द हो गया था। फेर पाणी ले आई, यो गेर की न अर फेर मांजण मार की फेर उरान लागी आंगण नै सांभरण। अर यो सांभर सोर की सारा, अर फेर भीतर आई थी। फेर आके न दादी नै चा बणा के देऊँ, अर फेर इसनै देऊँ, जब ठाया करूँ, फेर म्हैस बांधै बारणै अर मन्नै गोबर ठुवावै। तो दूध भी बिल गया था, बाहर जाण तै पहले ही बंद कर गई थी इसनै तो। थोड़ा पहले धर दिया इंडक्शन पर थोड़ा सा पाणी घी काढण खातर, अर फेर मंदा करके न धर दी थी चा। इतने मखा घी काढूंगी ना, इतने बण ज्यागी, अर फेर पकड़ा आऊंगी मखा। तो इतने यो पाणी हो गया था, इसमें घाल की दूध और चीनी पत्ती गेर की सारी चीज, और कत्ती मंदा करके धर दिया था। और घी घ्या काढ़या, इतना बण का ए लोआ लाग गया था। थोड़ा बहुत भी तेज राख दूँ तो इतनी बार में नीचे ही आवे, गदड़ दे सी। अर नीचे के आवे, इब तो पंगा कर रही सूं। और दिन कुकर टेक्या बताऊं थी, अर उस तो प्लास्टिक सै उरा नै, उस तो छेद हो गया इसके में। अर के भी लिकड़ जा सै दूध दाध तो उसके में जा रहा है। इन्हें खराब और करूँगी, कोई किमे जुगाड़ करना पड़ेगा। कर दिए न किमे, फिर काढ दूँ हूँ कई बार। दूध लिकड़े है तकरीबन, चाह का टेम तो नहीं हो, धोरै खड़ी रहूँ, वा तो कोन लिकड़े। अर दूध नै धर की नै, फेर के थोड़ा दाएं बाएं काम लाग ज्या, क्यों सांझ काल काम का टेम हो ज्या है, उस टेम दूध ताता होण का हो। तो ज्यां करके ना, थोड़ा बत्ते बत्ते हम रही पूछ दी है मन्नै। अर इब घी काढ दूंगी, अर फेर इतना चाह बन जाएगी। तो इब ये काम भी बध गए कई, ये दूध ताता धरना, ओजणा, जमाणा, बिलोणा, घी काढणा, फिर जी भी ना लगता इन कामां बिना। समस्या सी हो जाए। ये बालक आ रहे थे, तो मखा भाई जमाए डुबकी मारण का लेखा हो रहा है। नई नई बहू घर में, अर डेरी को आवे, अर देण लग सै नहीं, के तो खाण पीण नै देनी हूँ बालकां नै। 2-2.5 किलो दूध घर का भी हो था, अर 2 किलो फिर मोल भी ल्याए बालक रहे इतने। अर जब जाके न काम चाल्या, अर सीत फिर जणू लेके आणा पड़ता, वो भी गाम में तई गल्ले। मखा इब आऊंगे नहीं, सारी चीज हो जाएंगी इतना, या भी रसाई सरा जाएगी। अर किमे दूसरी भी दे सै, दो सेर एक देवे सै या, तो दूसरी का तो मखा न्यू कहा करूँ, पोलो भी अच्छा हो है, तो काम चल जा है। सारियां का मिल के खाणी है, इब हाल फिलहाल तो जणू थोड़े सा, तो तकरीबन बेलण में आवे फिर सारा। एक एक कोप ले ले तीनों जणे। कोई सा पहलवान कोनी, कोई घणा भावे, घणा पीवां, बस चाह चाह दे ही जाओ इसने तो। मैं वा भी ना लिया करूँ इतनी। तो राम राम जी सारयां नै। वीडियो चालण लाग रही है तड़के की, तड़के 7 बजे, 7 बजे चल दी, बनाण लग गई थी। मतलब अर इब बज रहे हैं 12, तो कुछ कुछ क्लिप काढ़ी है, तड़के तड़के की काढ़ी थी। अब फिर पाछे लागी कोनी सूं, चूड़ी पहरूंगी साथ में। कड़ा था वो सांझ के, मैं इसका मारूं थी, हो गया। ये घालूंगी, याद ना रंदा, दिखे सै जब याद आ जाए फिर भूल जाऊँ। तो इब मखा 2 मिनट बात कर लिया, बात ना करे बैठ के इतना भी न्यू अधूरा सा काम रह रहा है, वीडियो स्टार्ट तो ही रहे, फिर न्यू गड़बड़ सी रही रह सै। तो इब मखा 2 मिनट बात कर लिया, रोटी टूका खा लिया, बना लिया, दूध ताता धर आई, कासण मांज दिए। अर इब जाऊंगी बाहर, थोड़ी सी बार घाम सेकूंगी। आज बादल से हो रहे हैं, के बे हो ज्या है घाम, के बे बादल अड़ ज्या है न्यू से। और घालूंगी मशीन, खोल बनाऊंगी गुदड़ियां की। काल उधेड़न लागी थी 2 बजे सी, मखा ले एक आधी उधड़ेगी तो एक आधा सूट उधेड़ांगे। फिर बेरा लग गया पाछे तो बोला रासा हटूं कोनी, नहीं पूरा हो ले इतना। सारे उधेड़े दिए, आठ सूट लेके गई थी, चार खोल बनानी सै तो वो सारे उधेड़ दिए। किमे तो उधेड़े, 2 बजे सी लागी थी। सानिया तो पहले किमे फिर सानी सुनी गेर की, डांगर बांध की और चा बना पी की अर किमे फिर धारा का टेम ताई फिर उधेड़े, सारे उधड़ गए। तो इब एक लाडो कह थी के कई दिन हो गए, जब आया था कमेंट तो जब पाछे टेम सा मन लग नहीं था। अक आंटी यो बना के दिखाइए, खोल बना के दिखाइए सिमे हुए सूटां ते। तो बेटा आज बना के दिखावांगे, क्यूकर जोड़न सै, क्यूकर बने सै, दो सूटां में एक खोल बने सै। तो इब दिखाऊंगी, बाहर जाऊँ हूँ, 2 मिनट जोटा लाऊंगी, मशीन लेके जाऊंगी गैले, नहीं लोटगी तो फिर हरकत हो जाएगी। और लगती लाग जाएंगी तो ठीक सै। तो इब आराम। तो बातचीत करके और फिर आ गई थी बाहर में, शायद घड़ी जोटा लाया और फिर घाली मशीन, खोल बनाऊँ थी। तो ये उधेड़ राखी थी सारे मन्नै। तो ये ले रही थी कली दो, एक ऐसा तो पकड़ ले, एक लो तो एक कली का तो आसण का, और एक का पकड़ ले पाँच आले बलत, और न्यू करके न बीचों बीच टाका ला दे, जोड़ दे, ज्यूकर काट्या करां। न्यू उस हिसाब तै जोड़ दे इन्नै, तो बीच आला टाका लाग्या पाछै फिर वा सीधी हो ज्या, वा पाधरी हो ज्या। तो न्यू जोड़ की न दोनों कली जोड़ ली थी। जब भारी हो न सलवार, तो कलियां ही तो बन ज्या है एक हिस्से का खोला इसका। लंबाई तो करी थी मन्नै 70 इंच की, अर चौड़ाई करी थी 36 इंच की, न्यू करी थी। वो अपना हिसाब किताब तै नाप ले। तो वो दोनों कली जोड़ की न, अर फिर उनके वो एक एक पार्ट बन गए थे, फिर वो जोड़ दिए बीच तै। अरे बेरा ना क्यूकर टेढ़ा बन गया, फोन घुमाया जब क्यूकर उक चुक लागी होगी, थोड़ा घाट दिखे सै। तो ये जोड़ की न, अर फिर बीच तै जोड़ दी थी ये दोनों मन्नै, या एक दिखाऊं थी पहले। फिर ये दोनों जोड़न लागी बीच तै, एक लोह का पार्ट बन गया। अर फिर दूसरी उसका साइड का भी खोला न्यू बना लिया था। सलवार सलवार ही बन गई थी, ये तो भारे भारे सलवार थी, कुर्ते बल्कि न्यू रह गए। अर हळवी सलवार हो न कोई तो उसमें फिर थोड़ी कसर रहो तो भाई पल्ले भी जुड़ ज्या, अर जो और फालतू रहो तो कुर्ता जोड़ दे, मतलब उसका हिसाब का ही कर कर की न जुड़ ज्या फिर न्यू। तो तीन खोल बना दी थी मन्नै काल, चार बनानी थी, एक रह रही सै वा आज बनाऊंगी। तो यो आड़ै सारा तैयार कर दिया एक लोह का मन्नै, कितना तो बड्डा छोटा रह गया था वो काट दिया था, और फिर दूसरा भी न्यू जोड़ दिया था। फिर जोड़न लागी ना आपस में, तो तीन लोह तै तीन साइड तै टाके ला दे इनके, एक लोह का छोड़ दे लंबाई का बळ, एक लोह का न्यू का न्यू खुला छोड़ दे, तो फिर ये गुदड़ा बनावां न, जब पाछे सिम ज्या फिर वो गाबा गुब्बा घालना पड़े इसमें। हाँ, फिर पाछे सुई ताग्यां ताईं सिम ज्या करे इसका मुँह तो। तो ये तीन लोह का सीम दिया था मन्नै लाके टाके, अर एक लोह का खुला छोड़ दिया था। खोल बन की तैयार होगी थी मेरी, न्यू कर करके न फिर मन्नै दो और बना ली थी। अर ये टेरीकोट के सूट थे सारे, इनकी बढ़िया रहूँ, कई दिन चाल भी जा अर ठीक भी लागे। और तो दे दिए थे घणे सारे, अर ये राख लिए थे मन्नै। मखा इनकी खोल बना ल्यांगे अर पतले पतले गुदड़े बना ल्यां। मखा सैं तो घणे, वो फिर कोनी भारी घणे सैं कदे पहल्यां के बनावड़े। तो ये खोल दिखाऊं थी बाट तमनै। एक साइड तै या फिरोजी फिरोजी सी बन गई, एक साइड तै वा दूसरा था। अर यो दिखण लाग रही सै मेरा कुर्ता के नीचे का बेल्ट ला रही सूं वा, अर आपे आप मन्नै खुद नै बहुत भुंडी लागै है। जणू गरम बनियान कोनी पहरया करै हैं, न्यू वा पहर रही हूँ जणू तो इसी लागै है। के करां भी, फिर मजबूरी का नाम गांधी है, लाणी पड़ै, इस बिना भी काम कोनी चलदा। नहीं लाऊं तो फिर मेरे तै हांड्या कोनी जा, अर दिखण में भुंडी बहुत लागै सै। नीचे लाणी पड़े कि नीचे ही हो गया हरणिया। तो ये दिखाऊं थी सारी खोल मैं तमनै, सारी तैयार कर दी थी बना के। अर सांझ का टेम हो रहा था यो, धार धुर काढ़ ली थी, हाँ, धार धुर काढ़्या पाछे का टेम सै। तो ये दो और बना दी थी। ये ओली ये पड़ी थी, एक तो बल्कि सोली करके धर दी थी शुरू में, और ये न्यू पड़ी थी। तो या सफेद बनाई थी। एक लोह तो जमा नैनी छींट का सूट था, वा बन गई। इसमें मखा कुर्ते पजामे सैं, एक लोह तो ये छींट थोड़ी चोखी सै, इसमें धोले धोले घाल देंगे, मखा दिखे कोनी गे, और सुथरा बन जाएगा। धोला रंग का भी सुथरा लागे बिछोड़ा तो। तो इसमें न्यू दिखाऊं थी कि हळवी सलवार थी, और इसमें यो कमीज वाला जोड़ रख्या है, जम्फर आला कपड़ा, छोटी बनी हुई, कली पतली पतली थी ना, तो कसर रहगी ज्यां। और उसमें भी ठीक काम चल रहा था, दूसरा में भी भारी सलवार थी, उसकी भी, इसकी हळवी थी। एक तो भारी थी जो यो नानी छींट का था इसकी तो, और दूसरे की हल्की थी, तो उसमें काम कोनी चल्या। न्यू ही फिर इसमें बन गई थी। दे जमा ए बहुत भुंडा लागे सै। मन्नै तो या बेल्ट दिखदी न्यू फूहड़ लुगाई बरगा काम हो रहा सै। बोले, फूहड़ चालै धरती हालै, वो काम कर दिया बीमारी ने मेरे गैल, तो के करूं बता। चा घणे नीचे करे तो